ओ भाई, एक राजा का दरबार लाग रह्या अर तीन जणे पहुंचे। बोला, "महाराज, नौकरी राख ले।" राजा बोला, "भाई, के करया करो?" पहलाड़ा बोला, "महाराज, मैं हीरे का पारखी सूं।" इब राजा ने सोची, "भाई, हीरे तो म्हारे धोरै घणे आवैं हैं, हीरे के पारखी की तो जरूरत सै।" हाँ, बोला, "भाई, ठीक सै, इन्हें एक कमरा दे दो अर एक 1.25 सेर भोजन बांध दो भाई टाइम का।" बोला, "भाई, ठीक सै।" दूसरे तै बूझी, बोला, "हाँ भाई, तू?" बोला, "महाराज, मैं घोड़्यां का पारखी सूं।" हाँ, बोला, "भाई, घोड़्यां की भी जरूरत सै भाई राज में तो।" बोला, "भाई, एक काम करो, इसने भी एक कमरा दे दो अर 1.25 सेर भोजन ही का बांध दो।" तीसरे तै बूझी, बोला, "हाँ भाई, तू?" बोला, "महाराज, मैं माणसां का पारखी हूँ।" बोला, "भाई, माणसां का पारखी भी चाहिए दरबार में तो, के बेरा कुण किसा माणस आ जाए।" बोला, "भाई, 1.25 सेर भोजन इसका बांध दो अर एक कमरा दे दो इसते भी।" कई दिन हो गए भाई, बढ़िया खां अपणा पड़े पड़े। इब एक दिन वो मंत्री बोला, "महाराज, ये फ्री की तनख्वाह ले हैं अर दोनों टाइम भोजन ले हैं, देख तो ल्यो किमे जाणै भी सै के।" राजा ने सोची, "हाँ भाई, बात तो सही कहे मंत्री तू।" तीनों बुला लिए। पहलाड़े तै बूझी, "हाँ भाई, क्यां का पारखी बतावै था?" बोला, "महाराज, हीरे का।" बोला, "ठीक सै।" एक थाल में हीरे मंगा लिए। न्यू बोला, "इन म्हां तै न्यू बता, असली कुण से हैं अर नकली कुण से हैं?" ये पांच चार काढ दिए उन म्हां तै, बोला, "महाराज, ये नकली है अर बाकी सारे असली हैं।" अर बोला, "ना शक सै तो फोड़ के देख ल्यो।" इब फोड़ फोड़ देखे भाई, रेत लिकड़ै उनके भीतर तै। महाराज बोला, "बस सही है, यो तो फिट सै। अर न्यू करो, इसका 1 तोला भोजन बधा द्यो।" 1 तोला भोजन बधा दिया। बोला, "ठीक सै भाई।" इब दूसरे तै बूझी, बोला, "हाँ भाई, तू?" बोला, "जी, घोड़्यां का पारखी।" पांच चार घोड़े मंगा लिए। बोला, "इन म्हां तै बता, असली कुण सा अर नकली कुण सा है?" एक घोड़ा छांट दिया। बोला, "महाराज, यो नकली है अर बाकी असली हैं।" बोला, "न्यू क्यूकर?" बोला, "महाराज, इसकी छोटे से की माँ मर गई थी अर यो बकरी का दूध पी के पळ रह्या है, देख ल्यो, पाणी में बड़ै ना।" इब नदी में ले गए, पाणी में बड़ै ना। राजा बोला, "भाई, कति फिट, इसका भी 1 तोला भोजन बधा द्यो।" इब तीसरा नंबर उस तै बूझी, "हाँ भाई, तू?" बोला, "महाराज, माणसां का पारखी।" इब राजा ने सोची, "भाई, की की बूझूं?" न्यू बोला, "भाई, तू न्यू कर, मेरी ए बता दे।" इब वो नाट्या भी, बोला, "महाराज, और किसे की बूझ ल्यो।" बोला, "ना, मेरी ए बता।" न्यू बोला चूटते, बोला, "महाराज, तू असल कोन्या, तू सुनार का बीज सै, अर ना शक सै तो अपणी माँ तै बूझ ले।" इब राजा भाई छो बण गया अर तलवार लेके अपणी माँ धोरै पहुंचा। बोला, "माँ, साच्ची बता, मैं किसका सूं, अर ना के तो तन्नै मारूंगा अर के आप मरूंगा।" उसकी माँ डर गई भाई राजा की, our new बोली, "भाई, तू तो सुनार का सै।" उल्टा आया वो। न्यू बोला, "भाई, न्यू बता दे, तन्नै क्यूकर बेरा लाग्या?" न्यू बोला, "महाराज, जै तू असल होता ना, बामण होता, जाट होता, राजपूत होता, तो किलो में भोजन बधावै, सेरां में बधावै, तोल्यां में नहीं।"